एडी टिके छुआ को पाळ भूत कर ठिया कर देछु ना या कोडी माकड़ देखिबो ता छुआ भी क्षीर पेई दबो अबे कालिया बुआ तोर तो भविष्य बोले किछि नाही से छोट छोट को स्कूल न पठे कि पाळ भूत कर ठिया कर देछु ना अबे कालिया बुआ बुंडा माकड़ अबे तोते बा माई माकड़ देखले ता पल्लू साइड करी दौड़िबो रेपेस्टिक कोटिकार गंगा तमे एमिति कोन मते कहउछ तमे मते बा लव मैरिज करिछ लाभ मरी जा इमित तो लाज लागुनी तू कहीं राति बाटर आस्तुलु बे हां राति बाटर कहीं आस्तुलु गोटे राति बाटर कला ड्रेस पिंदी चली आइला मु हाथ धरी बाहाई पली सकाळ उठला को बाबना हुत बुढ़ा माकड़ मत कहला मु एमपी रो पुओ मु सेई खुशी रे ता हाथ धरी चली आइली देखले ता फुल फॉर्म होची मधुआ पहला रो पुओ